हे भगवान केहू के पतोह दिह तो हमरा पतोह लेखा सात घर दुश्मनों के पतोह मिले तो हमरे पतोह लेखा। हम तो आज ले केहू के देख के न जरल बनी और न जरे नहीं। अब का बताई कितना हमार पतोह संस्कारी कैसा कितना अच्छा से बोले ली सब बतियावे ली सब। हम तो ये शौक लागत रह गई कि हमार तो शौक ये लागत रहे कि हे भगवान चाहे हम भले दर्द याद हमार ऐसन बाटे चाहे हमार पतोह ऐसन मत मिले लेकिन जाए तो हौसले घर बसेला। बहुत लोग हमके हौसले रहे जाए तो भगवान हमार सुन ली हलन। हम तो खुश रहनी बहुत यही के मम्मी जी रहन चल का तब से कहत नहीं कुछ कहत नहीं का। अरे ना हो कुछ कहत नहीं की पता ना हो का हो गल बा देखो तरू समझे में नहीं आवत की का हो खीर चाइल बटे तब से नहा के आके बैठल बानी ना बोलनी है कि बार और झाड़ दे। अरे का बताई तोहन लोग तो हमेशा कामे में बिजी रहत जे का तोहन लोग के बोली मान तोहन लोग के जांगर तो जांगर ना हवे एमे लगा लेना तनी कौन दिन बड़ी सुगर लागता। अरे पागल हूँ बूढ़ पुरनिया हो तोहन लोग के कुल करे धरे वाला हमरा के कर जो अच्छा नहीं खेना लागत छोड़ दा लगा दी खाना उना खइलू कि ना खइलू हो। हां ना खइनी है जी मन नहीं करत खाए के। अरे ना हो बे हमरा के एकदम कोनिया बना के धइले रहेलू जा इतना प्यार से कहे ना लेकिन वो तो कहत नहीं कि हमरा कई भारी सारी साड़ी मत पहिना ओसे हमरा तोन को मन नहीं खेबा बाकी तोहनी के काहे माने वाले बोल सब कहां गइली है छोटा की अब छोटकी ओठंगल होई चाहे खाना दाना खात होई कुछ करत होई ना देखल हो। ये मम्मी जी जानो तनी राकेश बाबा घरे इतना झगड़ा भइल रहल ह ना कि मत पूछी। ए बछिया गांव घर के बात लेके ना चलल जाला दुनिया का करता उ ना देखल जाला आपन देखल जाला। सास पतोही में गोतिनी में भइल रहल बार तीनों को आपन पहिला धइला में देखो बुझे का करता आपन व्यवहार देखल जाला आपन देखो। अगर आजकल के जमाना उ बाटे ना मुंह में मुंह मिला के रहबू तो फिर झगड़े झंझट के ना बात होई। काम कइला खातिर हम तो कहतनी कि हे भगवान जी जे सतगर दुश्मन होके वहू के माने वैसन परिवार ना मिले जितना उ बाजत रहली हस हमारी घर में ना रे बाबू ते ना होइलू धोलू ना बाबू नहात आवे नहीं खे नहात कहता कि ना हम दादी के जाए तबे से हम जाइल रहल होगी। चलो ठीक बाटे ये तो कर चली खाना खाई आओ दिन तुम खाता नहीं चलो ठीक आई जल्दी आओ तनी देखो नहा के छन घर बैठनी का तुरंत ले आ गए ना कहनी कि हमार पतो एकदम सने कितना एथु है स हम तो खाना खाए चाहे ना खाए बाकी यानी के रहन विचार देख के हमार सच में कहतनी ना हे भगवान तोहसे कहतनी मने अभी तो ठीक बा आगे चल के अब का हो कि भगवान अब रौरे ऊपर बाटे अब चली खा लियो ना खाए ना तो खेबो ना करिए सब हमारे के ताकत रहेली स चल कोनो का नजर मत लागे दादा हमार तो इहे डर लागेला। अरे दादा कितनी के पैसा दिहला सही न दिया गैया खातिर ठीक है ना भैंसिया खातिर ठीक बा भैंसिया खाई तो ठीक रही आराम रही न तो खखोरे ले या गिरावे ले बहुत महंगा पड़ गया 800 का देना सही का कहते देखो तड़ू कितना तू लिया दिल मन से बड़ा हन गैया लाग लिए ले नहीं भैंसिया लाग दे देले बड़ा सा अब पैसा ले लो कितना के गने खोजना से जी महंगा पैसा ले ले बड़ा तो अरे तो गैया ना खा पाई भैंसिया खा ली तभी नहीं आई बैठे का खाना वाला खाई कि दिन कमाए में रह खाना वाला नहीं के मन करत खाए के। अरे भाई चिंता रहेला तो लोग खूब चिंता करेलू खाना खाए कमो हो जी तबे ना हम खाइबो कामवा आगे पीछे होई खाना खा के दिन भर काम कइल करी। अच्छा ठीक है खाना हम खा ले माई के खियलू हो हो खाना खिया दे ओकर गोड़ हाथ दबलू हो एकदम जी नहा के मम्मी जी नहीं तो गोड़े तेल तेल लगा देनी मैं भी दिन सिंधी बार मैं झाड़ ले बड़ू देखो सेवा करे के जाई तबे ना मेवा मिली भगवान देखते बड़ा कि कितना सेवा कबो झगड़ा ना होई ना झगड़ा ना करस के कबो ऐसा झगड़ा ना करे के चाहिए ऐसा होके के ना चाहिए दुश्मनों को ऐसा हम बहुत खुश नसीब बनी ना कि मतलब इतना बढ़िया घर मिलल हमके तब मन से करबू मन से रहबू केहू के बात मनबू आ सहबू तो ठीक रही आगे बढ़बू पैसा बात बुझाता ना। हाँ जी कि अगर केहू दूसरे घर के केहू डांटियो देला ना तो सही लिया जाला ठीक ना आ तुरंत उठा लिया जाला उठान जौन रहेला बात समझे जौन हम बात कहता नहीं हम समझे ठीक ना। हाँ तो चली खाली कुछ और कुछ खाए कुछ बना देई का बनौले बड़ी बरा सब्जी चावल रोटी। सुनो ना माई के तो हलवा पसंद है और तो हम बना देते नहीं जी बना दे बना दो ठीक ना
आ खूब सेवा कइल जाला। माई देखत का करबू 2-4 दिन का मेहमान पता न को 1 2 3 4 महीना 5 महीना को दिन रही। कहीं टेंशन मत नहीं, आपके इतना टेंशन कइला का जरूरत नहीं देखा है। सुना काहे कि इतना बढ़िया घर मिलल बा हमके ना कि सच में देखो सेवा कइले रहबू खियवले पियवले रहबू ना तो उहे खइला पियला के जिए के आधार बाबू ठीक न। अब मान लगी ना सेवा करबू तनी खाना ठीक बटे हलुआ बा ठीक बचा लेकिन काम बाद में करबा के खाना खा ले। अच्छा हमार रानी ठीक बाटे कोनो टेंशन नहीं कि हम बानी न। बताओ घर के सेवा हमार सेवा कितना हमें मेहरारू निक मिलल बिया। माई के सेवा पति के सेवा सब कुछ पूरा घर के मंदिर बना के रखले बिया। चला हो ऐसन घर सब केहू के देश ठीक बा। दुश्मनों का भी घर ऐसने रह के चाहिए। प्यार दुलार में जिंदगी बीते व्यवहार में जिंदगी बीते सब कुछ में। चला हो तनी खाना वाना खा ली। बाप रे चलो खाना उना बना तो लेनी पूजा पाठ कर लेनी। अब तनी बाल उल झाड़ के आ जा तनी मम्मी जी से दुपहरिया में तेलवा लगा के पड़ेला नु तो लगा दे। उतना ही जाड़ा पाला के दिन बनू कि घाम कितना अच्छा लागता कितना केस टूटता हमर का हम छोटको भैया जी छोटको हाँ भैया जी बैठो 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 बैठो। कदे खाना दाना बन गेल बा ना? हाँ भैया जी खाना बन गेल बाटे। अच्छा अच्छा ठीक है बा कोनो दिक्कत नहीं के। आ माई के खियलू ह? हाँ खिला देले बानी माई के। अब जाता नहीं दोपहरिया में तेलवा लगाई ना तो जाता नहीं तनी सोचनी है कि बाल झाड़ लियो ओकर बाद में जाके तेलवा लगा। अच्छा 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 कोनो बात नहीं के। कहत रहनी है जौन माई के हलवा पसंद बा का बना के खा गलू लो कि रखल बाड़ू लो? अच्छा बेसना ला हलवा? हाँ हाँ ये भैया जी दी का? हाँ मन तो करत रहल लेकिन अब नहीं के तो रहे दा कोनो दिक्कत नहीं के। ज्यादा फिर बन जाई कहियो। मैं वही दे देती। अच्छा ठीक बटे कोनो दिक्कत नहीं के ठीक ना। अब देखा सुना मान लगे बड़ घर बटले बनी हम ना तब मिल मिला के घर में रहे के चाहिए कैसा। हाँ ये भैया जी तो ये तो बात सही है। छोटको माई के तनी सेवा हुआ बढ़िया से कोई जाला। हाँ अब तो सेवा जितना हमनी के फर्ज बटे भैया जी तो हम करते बनी। हम बानी दीदी बानी और दोनों जना कितना ख्याल रखे ना मम्मी से। हाँ अब तू जाने लू ना कि बाहर का काम भीतर का काम गरु को खियावल भैंस के खियावल करत रहिला। भैया जी ये घर कितना मंदिर नियर लागता कितना अच्छा लागता। हाँ तब मिल के रही मेनू भलाई बटे। देखो तनी कि ओने गांव देहात में देखो तनी कि मार लड़ाई झगड़ा सास से मर कुटन होता जड़ जमीन खातिर तो कुल हमनी के नानू करे की ना ना ये छोटको हाँ ए बारा कनी तनी रंगीन खाना बन जाई तो का दिक्कत बाटे का ले ले बताओ। अब तू ही ना बताई बुझा। हां तो जाइए भैया जैसू मम्मी के मछली बहुत पसंद है। पियासी मछली मम्मी बहुत खा ली। पियासी हाँ तो एक सौ सुना ना मुअल मछली की जिन सुना ना सुनले बानी कि रेहू मछली में दिमाग तेज होला। रेहू मछली लेके मम्मी के नु ताकतो बनाई लेकिन तनी महंगा पड़ी 300-400 रुपए किलो। जिंदगी का मछली ले अब मम्मी खइयन तब महंगा कुल मिला के छोड़ा छोटको हम पियासी ले देते नहीं जिंदा 140 रुपये बाटे ठीक ना। अच्छा हाँ 2 किलो ले देब तो हो जी ना। हाँ हो ये जे भेज ठीक जाई बा, हम ठीक तनी मसाला वसाला पीस ठीक हम जाते ले आवे। तो हम मसाला वसाला पीस अच्छा ठीक बा छोटको ठीक है हम जाते ले आवे ठीक ना। चला मछली आई नु तो मसाला पीसे के बाटे आई। अब कुछ बाटे नु तो हमारे घर तो मंदिर जैसे बा ई कोनो कहे के बात बाटे। आई हमार घर तो जैसे कि स्वर्ग बाटे। उतना अच्छा कितना खुश नसीब रही हम कि हमारा ऐसा बाबूजी बियाह कलन ऐसा घर में जाता नहीं तनी सिंदूर टिकुली कली ना तो देखिए नु दीदी तो हमरा के डटबे करी हम। ये हम जियो अपने से झारतनी का करी अरे और पतो ही है बाड़ी से अपन काम में बाड़ी। ये रमा दीता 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 का ये दीता ने काम में बाड़ी स ये दादा बूढ़ पुरानिया के सेवा सत्कार कइल कितना पुण्य के एतु होखेला बतावा हो तनी हिंगन घूम जाई आई तो दी तेल घोस दिरा और देही में ना राग आय दादा अरे जान तनी हमनी के माई बाप बियाह शादी काहे खातिर करेला कि बूढ़ पुरानिया के सेवा सत्कार करी 2 रोटी बनाई खाई खियाई। देखी आज हम कइले बानी ना तबे हमरो पतो करेली स ई बाकी जाय दी रौरी आशीर्वाद से हमरो पतो जान मान करेली स जाद बच्चे करे के चाहे। हाँ जान तनी का करब टोला में देखी के प्रभाव पड़ जाता। रुकी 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 हम कह देतनी रौरा चिंता मत करी। आ ना होखी तो आज हम घूमत हमारी घरवा वो रोज रोज हम झाड़ बांध देम ठीक ना। अच्छा हाँ
खाना उना खइनी कि ना कि अभी नहा के घामा बैठल बनी? खा ले बनी खाना। अच्छा अच्छा कौन शैम्पू से नहैनी हमार जी? लड़का लिया वाला तो हाँ तो लड़के ना लिए यहाँ जा के लिया वाला करे वाला बाटे। ढीला ढीला पूरी की कोस ना धीरे ढीला ढीला ना चली सब राउरू है गेहूं बोवा गई। गोवा बुआ बुआ गोवा तू बताइए आ जिंदगी के कोनो भरोसा नहीं है ना हमें जी कब का हो जाई। हाँ कब कब हमार हो जाए तब ना ठीक रहो। आ ना ये दादा अरे ई का कहता नहीं जी बाक अभी भगवान करस की रौरा जी ही टोला मोहल्ला में तो एगो आप ही बानी की तनी हमने के कोनो बातचीत बतावे नहीं है चाहे तू करे कहनी है ना जन्नी आके हमार छोटकी पतोहिया के दिन धरे कहतन से का करी हम चाहत नहीं कि भेजल औ चिरौरी करतन से तनी उपाय ना कोनो बता दी। ए माई हाँ माई अरे तनी आज के बारे को को तनी बन गेल मछरिया खा ले। चलिए हम जी तनी हमारे घर मछली हां दादी के दे दादी खा ला तू 2 पीस। ना भैया हम ना अरे खा ले जाला। अरे बूढ़ पुरानी बानी पेट रोट झरे लगी अब यहाँ के तनी कमजोर बन। अच्छा कोनो बात नहीं हम लिया के कटोरी में दे दे। कद बढ़िया से कद सुन माई लेल बनी पियाज से ठीक ना टेंशन मत ले आ दादी को तनी ले ले ये कोनो दिक्कत थोड़ी एमे बाटे। टेंशन का लेवे के हां बा जल्दी आओ ठीक ना काढ़ल बाटे ठीक बा चलो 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 ठीक बा। जा बच्चे खा सुन के इहो हंसते बानी। अरे का करम वही दिमाग के होइए गइल तब का करब ली ई बार में निकाल देतनी जा दी तेल धइले बन दी घोस दी दही हमें तनी नीमन आशीर्वाद दी कि हमरो पतो सेवा सत्कार हमके करस। करबे कर दे। हाँ सुनी ना कने के तनी घूमत आई तनी ढूंढी धइले बानी खा लेम ठीक ना। चलो तनी तनी हम जाई न त ताकत होई स जन्नी हमर पतो है ऐसा ऐसा न कि हम ना खाइम पियम ना जल कुछ ना कहम तले करी हस ना। ये ठीक बा। अरे बाप रे बाप अरे काता ना तीत बनैले रहली सिहनी के सोए के न मरचा से पेट नहीं के मन करता कि सूखल मरचा लिया के पीस के ढरकी के हनी के दे दे। हाँ मुर्गा मछली हम ना बनावे नहीं हो हाथ आना तीत बाप रे आ देखो हो हमार लड़का जाके सर से करा जाना ताटे काहे से कि रात कहूँ भी के वो मछली आ लेट सेट हो गए ना यही की वजह से ना तू कैला सब देखो आ उलाट उलाट खियाओ तो बताओ दिन पर दिन मोटाते ना बानी हो का। हां मोटा के तो जैसे लागता कि तोन फेंकता नहीं सब गांव घर के मोटे रहुए रख ले बनी। हैं खा ले लू हां खा लेनी है मम्मी तीत लागता तनी बतावा जा तो लोग के अंजाद नहीं खे गोरवा दिन अब खा करू तब गोड़ दबावे लगलू। अरे दिन आ घाट ना जाए का एकदम सारे यही जना रहनी है कौन आओ तनी बाहर भीतर से कि थकल बानी। कहले रही दीदी जी तेलवा मम्मी के गोड़ा में लगा दी तनी ना लगलिए मम्मी जी अभी जी अरे बिछिया से हम खुशबू आई देखो तो दीदी जी बिछिया देले रही मम्मी जी के ना पहनली। अरे ठंडा से कि कहां ये कनिया जान जे अंगूरी को खजुआ अरे ओढ़ त बानी अब त बुझाते नहीं खे। अरे रहे द जमार बुझाता कि आइल बनी कटिया तू कह के का दीदी का भइल पीछे हट पता नहीं बाबा देख तो अरे निकल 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 चल रहे ना को चलो आए आई अब आराम करी कि का चल जतनी घरे पोते नहीं खेसलत है आपको आज ना तो मिल गई बड़ी बूढ़ी दादी मां। अरे त का हो गइल बाटे हेले ऐसी लाइन मम्मी जी अरे रोदा से कपर तन तब से खाली आया आराम आराम से बस अब मम्मी जी अब आराम करी ढेर काम धंधा मत अब करी। उम्र बाटे अब तनी हमनी के काम करके देम जा रहे जाए ठीक बा। कुछ खाए पिए के मन करे ना सुनी ना तो एगो हम बात कह तनी कपार दुखाता नु रोज जाई वो शूटिंग on ठीक बा हैं जाए जाके पहले आराम कर ले जाए तो ठीक बाटे हम जतन तनी आराम जाए करे हम दवाई लेके जाता नहीं। अरे कोई नहीं की टेंशन मत ले और मम्मी जी तना छाते पर चलो तनी आवत ठीक बा। हां या तो नहीं टेंशन लेबे नहीं मम्मी जी के का कोई नहीं है दीदी और तक जाए चलो हैं कमियों के कितना किस्मत वाली बानी नु हैं बुझाइबे ना करले नु तो नहिरा में बन के ससुरा में आ कुछ कहो ससुरा छोड़ के नैहर में ना जाए के मन करेला। सही बात बाटे दीदी हम अच्छा एगो काम करो ना तू जाके तनी कुछ मम्मी जी खातिर बना दो हम छत्ता पे तेल लगा के ठीक बा ये दीदी ऐसे ही घर ना मंदिर में हमनी के आ गए बना दी ठीक ना। ठीक बा दीदी रोज जाए तेल लगा